मोर बलम बाटे करिया तन को न चित पर चढ़े कोरिया देवरा बागोर मोर बलम बाटे करिया तन को न चित पर चढ़े कोरिया मारे खातिर बाह में जपड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है देवरे से परत में भट्टार सफीरे पकड़ लिया है देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला हाँ देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला करिया भातार बाबे करिया होई लइका एही से मिलल कईनी को इहे बात मोरा पिया के पढ़ लिया है देवरे से परत में भट्टार सखीरे पकड़ लिया है देवरे से करत में भट्टार सखीरे पकड़ लिया है रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादा डीजे विकास अजय से मिले के दिल में गइल हमरा अजय से मिले के दिल में गइल हमरा रात दिन सट के काम होके डट के जवानी बना दिहले पा सखी अशोक चंदेश्वर रगड़ दिया है देवरे से परत में भट्टार सखी रे पकड़